डुअर्स कर चा बगान में अभिषेक बनर्जी कर बैठक से पहले ही तृणमूल नेता मन में असमंजस। आज जलपाईगुड़ी मेटली प्रखंड तृणमूल किसान खेत मजदूर अध्यक्ष सोना सरकार के चालसा में अभिषेक बनर्जी कर सभा स्थल में प्रवेश करे से रोक देवल गेलक। ई घटना से अस्थायी तनाव पैदा हो जाए रहे। प्रखंड नेतृत्व कर ओर से अभिषेक बनर्जी कर बैठक में पार्टी कर कौन कौन पद अधिकारी मने उपस्थित रहबाई, इकर सूची अभिषेक बनर्जी के सुरक्षा प्रभारी मन के देवल जाए रहे। उस सूची में किसान खेत मजदूर संगठन कर प्रखंड अध्यक्ष सोना सरकार कर नाम नहीं रहे। जखन सोना सरकार कार्यक्रम स्थल में प्रवेश करे वाला रहलाई, तो सुरक्षा गार्ड को रोक दिलाई। सोना सरकार को नाराज होए के खूब हल्ला चिल्ला करलाई। जलपाईगुड़ी जिला परिषद उपाध्यक्ष दुलाल देवनाथ, राजगंज तृणमूल विधायक खगेश्वर राय स्थिति के नियंत्रण में लाने के लिए मैदान में उतर लाई। बाद में ओके कार्यक्रम स्थल में लेगल गेलक। हालांकि प्रखंड नेतृत्व ई विषय में कोनो भी टिप्पणी नहीं करलाई।